नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं द हिंद 24 न्यूज। प्रसाद में जहर मिला, इससे सैकड़ों ग्रामीण बीमार पड़ गए। उन्हें इलाज के लिए नजदीकी अस्पतालों में ले जाया गया। सनसनीखेज वारदात रामनगर द्वितीय ब्लॉक के कलुआ क्षेत्र के मालंज गांव के गोश्त मेला परिसर में हुई। खबर मिलने के बाद स्वास्थ्य विभाग के अधिकारी इलाके में पहुंचे। प्रशासन सूत्रों के मुताबिक बीमारों को जल्द अस्पताल पहुंचाने के अलावा मेला परिसर में स्वास्थ्य शिविर भी खोले गए हैं। नीय सूत्रों के अनुसार मालंज गांव का गोश्त मेला क्षेत्र में काफी लोकप्रिय है। इस मेले में रविवार को चिंद्रे प्रसाद का वितरण किया जाता है। प्रसाद खान मेले में सैकड़ों श्रद्धालु आए थे। फिर रविवार की सुबह एक एक कर ग्रामीणों की तबीयत खराब होने लगी। उन्हें इलाज के लिए इलाके के कई अस्पतालों में ले जाया गया। स्थानीय सूत्रों के मुताबिक अब तक 100 से ज्यादा लोगों को इलाज के लिए अस्पताल में भर्ती कराया गया है। इस घटना से इलाके में काफी सनसनी फैल गई। एगरा विधायक तरुण कुमार मैती ने कहा, मालंज गांव का सामुदायिक मेला काफी लोकप्रिय है। रविवार को इस पर्व पर प्रसाद वितरण किया गया। वहां सैकड़ों लोगों ने प्रसाद खाया। फिर एक एक कर गांव के लोग सुबह से ही बीमार पड़ने लगे। इस घटना में 100 से ज्यादा लोग बीमार पड़ गए। ऐसे करीब 30 लोगों को पानीपारुल अस्पताल में भर्ती कराया गया है। खबर मिलने के बाद मैं पानीपारुल अस्पताल आया। व्रत मेला परिसर में एक स्वास्थ्य शिविर भी खोला गया है। स्वास्थ्य विभाग को इस घटना के कारणों की जांच करने को कहा गया है। रामनगर विधानसभा रामनगर 2 নম্বর ব্লকের কাদুয়া অঞ্চলের মালঞ্চ গ্রামে একটা ঐতিহ্যবাহী মেলা দীর্ঘদিন ধরে অনুষ্ঠিত হয়, গোষ্ঠ মেলা। সেই ঐতিহ্যবাহী মেলাতে গতকাল প্রসাদ বিতরণ হয়েছিল সকালে, চিড়ের প্রসাদ। সেই প্রসাদ খাওয়ার পরে মালঞ্চ এবং তার আশেপাশের যে গ্রামের মানুষজন অনেকে ভোরবেলা থেকে অসুস্থতা অনুভব করেন। পেটে ব্যথা হয়, গা বমি বমি এইরকম উপসর্গ নিয়ে অনেকেই হাসপাতালে ভর্তি হন। তো মালঞ্চ গ্রামের পাশে আমার বিধানসভার যে অংশগুলো আছে সেখানকার মানুষও প্রসাদ গ্রহণ করেছিলেন। তাদের মধ্যে 30 জন আজকে আমার বিধানসভার পানিপারুল অঞ্চলের পানিপারুল স্বাস্থ্যকেন্দ্রে তারা ভর্তি হয়েছিলেন, 30 জন মতো উপসর্গ নিয়ে। তো আমি ডাক্তারবাবুর সঙ্গে দেখা করেছি, তাদের সঙ্গে কথা বলেছি। মূলত ড্রিপ দেওয়ার ফলে 2-3 ঘন্টা অবজারভেশনে রাখার পরে তাদের অনেকের অবস্থার উন্নতি হচ্ছে। মেডিকেল টিম তৈরি করা হয়েছে, বিএমওএইচ তত্ত্বাবধানে আছেন এবং আরও বেশ কিছু মানুষ তারা বালিশাইয়ের বড়রাঙ্কা হাসপাতালে ভর্তি হয়েছিলেন। পরবর্তী সময় ওই মেলা কমিটির মানুষজন তারা প্রশাসনের সঙ্গে সংযুক্ত হয়ে সেই মেলা প্রাঙ্গণেও একটা মেডিকেল ক্যাম্প করেছেন, যাতে করে আপৎকালীন ব্যবস্থা হিসেবে তাদেরকে সহযোগিতা করা যায়, তাদের স্বাস্থ্য রিভাইভ করার ব্যবস্থা করা যায়। ধীরে ধীরে চিকিৎসার ফলে মানুষজন সুস্থ হচ্ছেন। সিচুয়েশান এখনও নিয়ন্ত্রণের মধ্যে আছে। आशा करा যাচ্ছে আজকের পরে তাদের এই অবস্থা অনেকটাই উন্নতি হবে। ऐसे ही तमाम खबरों के लिए जुड़े रहिए द हिंद 24 न्यूज के साथ।